अस्सलाम वालेकुम दोस्तों, ये है स्माइल टू जन्ना। मुझे माफ़ करना, मेरे बाल आगे पीछे है। मैं थोड़ी देर वेट कर रहा था। मैं कह रहा था कि कोई पता नहीं खुद ब खुद बन जाए और ठीक हो जाए, लेकिन अनफॉर्चुनेटली जो ये एथियस्ट मुल्हिद जो मेंटालिटी है मेरे काम नहीं आई। खैर, नेक्स्ट टाइम में थोड़ी खुद हाथ पांव हिलाने पड़ेंगे, थोड़ी मेहनत करनी पड़ेगी। तो इस एनालॉजी से मुझे एक वीडियो याद आई। एक इंस्टाग्राम पर है एक मुल्हिद, तो किसी ने मुझे उसका पेज भेजा था। इतना वो मशहूर नहीं है, आर्ग्यूमेंट से आपको पता चलेगा क्यों इतना मशहूर नहीं है। चलो हम उसकी वीडियो देखते हैं। नास्तिक होने का क्या मतलब है? भगवान कुछ नहीं होता, ईश्वर का अस्तित्व नहीं होता। इस प्रकार की चीजें जब मुझ जैसे नास्तिक धार्मिक लोगों से कहते हैं तो उन्हें बुरा लगता है और उन्हें लगता है कि उनसे कुछ छीना जा रहा है। पॉज, स्टॉप, रोकिए, रुको और रुकोए। सबसे पहले वो बात करता है कि इमोशनल वीडियो, ये जो शॉर्ट्स होती है ना इंस्पिरेशन वाली। अच्छा ठीक है, एक मिनट। हम सैड नहीं फील करते, हम फील करते कि आप हमें धोखा दे रहे हो, क्योंकि जो कहता है कि ये चीज नहीं है, ये एक एक्टिव क्लेम है और उसके लिए एविडेंस रिक्वायर किया जाता है। अगर आप एक एक्टिव क्लेम पेश कर रहे हो तो एविडेंस भी दो। लेकिन जो एथियस्ट होते वो लेजी होते, उनसे हम एविडेंस मांगते तो वो फिर फैलेसी करते, टू क्वी फैलेसी। तो ये टू क्वी फैलेसी करते जो लॉजिक में मिस्टेक होती है या फ्लो होती है। बेसिक डेफिनेशन समझ लो। टू क्वी का मतलब, अगर कोई चीज कहता है आप ये कर रहे हो तो वो कहता है हाँ आप ये कर रहे हो। तो उनसे जब हम एविडेंस मांगते हैं वो कहते हैं हाँ आपका एविडेंस क्या है। देखो, आप एक निगेशन कर रहे हो। एथियस्ट का मतलब somebody who believes in God। आप कह रहे हो नहीं, खुदा नहीं है। तो अगर आप कंफर्म कह रहे हो खुदा नहीं है, तो आप इस कंफर्म्ड पोजीशन पर किस तरह आए, आप हमें बता सकते हो? क्योंकि लॉजिकल पोजीशन, मैंने लास्ट वीडियो में बोला था, अग्नोस्टिसिज्म एक लॉजिकल पोजीशन है। एथियज्म इज नॉट ए लॉजिकल पोजीशन। पहली ये बात हुई। दूसरी ये बात है कि क्या हमारे दोस्त इधर कह सकते हैं कि उन्होंने सारा एविडेंस फॉर गॉड देखा है? पहली तो ये बात है, क्योंकि अगर आपने सारा एविडेंस देखा है और फिर आप कंक्लूड करते हो कि यस सारे एविडेंस देख के कोई गॉड नहीं है, फिर और बात है। लेकिन अगर आपने सारा एविडेंस नहीं देखा, आप कंफर्म कैसे कह सकते हो? पहली तो ये बात हुई। That's a good point. दूसरी ये बात है, क्या आप कंसीव कर सकते हो, क्या मुमकिन है कि आप तक एविडेंस पहुंच जाए तो आपने उसको मिसअंडरस्टैंड किया है? क्या ये कंसीवेबल है? क्या ये हो सकता है? He makes another good point. अगर ये हो सकता है, फिर आप इतनी सॉलिड पोजीशन ऑफ एथियज्म आपको नहीं लेनी चाहिए। आपको एग्नोस्टिक पोजीशन लेनी चाहिए कि आई डोंट नो। और जो मैसेज है नास्तिक होने का, वो असल में एक घृणा वाला मैसेज है, जबकि ये सच्चाई का बिल्कुल ऑपोजिट है। क्योंकि असल में नास्तिक जो कह रहा होता है वो ये है कि हमारे ऊपर कोई नहीं है, हमारे बाहर कोई नहीं है। इस अजीब सी दुनिया में, इस विशाल ब्रह्मांड में मेरे पास सिर्फ तुम हो और तुम्हारे पास सिर्फ मैं हूं। अच्छा, मैं आर्ग्यू करूंगा कि ये एक्चुअली एक पोजीशन ऑफ हेट की तरफ लीड करती है एथियज्म। क्यों? क्योंकि एथियस्ट के पास कोई ऑब्जेक्टिव मोरालिटी नहीं होती। उनका सही और गलत का जो यार्ड स्टिक है वो चेंज होता रहता है डिपेंडिंग ऑन द पर्सन की सब्जेक्टिव मोरालिटी पर उनकी सब्जेक्टिव मोरालिटी डिपेंड करती है। मतलब अगर वो एक सोसाइटी के अंदर रह रहे जिससे डेमोक्रेटिकली वो कहते हैं कि इंसानी चमड़ी बंदा खा सकता है, अगर ज़रूरत हो तो वो कहेंगे ये ठीक है। Made me sick. आप चलो, ये एग्जांपल आपको नहीं अच्छी लगती, आप होमोसेक्सुअलिटी को देख लो। जब हम जिन्स जो रिश्ते होते, पहले इन मुल्कों के अंदर भी वो एक साइकोलॉजिकल कंडीशन उसको माना जाता था। लेकिन अब कहते जो उसको नहीं तस्लीम करते वो बैकवर्ड्स है, उनकी साइकोलॉजिकल प्रॉब्लम है, और औरतों का नंगा होना भी। तो ये सोसाइटी से चेंज होता जाता है। तो जो सोसाइटी पर डिपेंड करता है वो एक किस्म का लोगों की मनमानियों पर डिपेंड करता है। और इसलिए कुरान भी कहता है आपने उन लोगों को देखा है जिन्होंने अपनी डिज़ायर्स को अपना रब बना लिया। तो आजकल हम यही देखते हैं, क्योंकि ये जो फिलॉसफी है ये जेरेमी बेंथम से होती है, जो हेट प्रिंसिपल का प्रिंसिपल लिबरलिज्म में होता है। तो ये मेन बात होती है कि जो कहता है कि देखो कोई मोरालिटी नहीं है, वही है जो आपको लगता है। ये बंदा फिर कई चीजों में वो डाइवर्जेंट
اور ڈفرنٹ رخ لے گا اپینینز کے معاملے میں. جس طرح جسم کو دیکھ لو, جسم کو جب وہ دیکھے گا وہ کہے گا میری جسم میری مرضی. اور یہ ادھر سے ایجاد ہوتا ہے کہ خدا کو ایکویشن سے نکال دیا. میری جسم ہے, میں اب جو مرضی کروں, مجھے اب شراب پینی ہے, مجھے اب یہ کرنا ہے وہ کرنا ہے, ہاں میری مرضی ہے, میں کچھ بھی کر سکتا ہو. ننگا بھی پھرنا ہے, ننگا بھی پھر سکتے ہو. اب جرمنی کے اندر سوئمنگ پولز میں عورتیں ٹاپلیس جا سکتی ہیں, ٹاپ اتار کے, اور کئی کنٹریز کے اندر نوڈ بیچز بھی ہوتے ہیں, بیچ میں ننگے پھر رہے ہوتے ہیں. دوسری یہ بات ہے لائف. اب اختلاف ہوتا ہے کہ جنگ میں کیا کرتے ہیں. ہمیں تو ہماری مورالٹی صحیح اور غلط اسلام سے آتی ہے. آپ صلی اللہ علیہ وسلم نے ہمیں بتایا کہ عورتوں کو اور بچوں کو نہیں قتل کرو. یہ ہم نے لیا ہے امام مالک سے, امام مالک نے لیا ہے نافع سے, نافع نے لیا ہے عبداللہ بن عمر سے, اور عبداللہ بن عمر نے لیا ہے آپ صلی اللہ علیہ وسلم سے. مطلب ہمارے پاس اسناد بھی موجود ہوتی ہیں. ہر چیز جو آپ صلی اللہ علیہ وسلم نے بولی ہے, اور ہر بندہ جو اس چین کے اندر ہے جس نے ہم تک وہ بات پہنچائی ہے, اس کے ہم نیم, فیملی, ٹرائب, کتنا وہ سچا تھا, کدھر ہوتا تھا, ساری انفارمیشن موجود ہے, کتابوں کے اندر موجود ہے. جس طرح تذکرۃ الحفاظ ہوگی امام ذہبی کی. اچھا ٹھیک, تو پرابلمز کیوں ہوتے؟ تو لوگ پھر اپنی جان لے لیتے جب پرابلمز ہوتی ہیں, کیونکہ آبجیکٹیو مورالٹی نہیں ہے. ہمیں پتہ ہوتا ہے کہ دیکھو پرابلمز ایک امتحان ہے, یہ امتحان ہے اللہ تعالیٰ کی طرف سے. میں یہ نہیں کہہ رہا کہ یہ دلیل ہے, میں یہ کہہ رہا ہوں کہ جب آپ کے پاس مورالٹی ہو, آبجیکٹیو مورالٹی, تو آپ زیادہ گراؤنڈڈ ہوگے ایز اے پرسن, انسان ہونے کے ناطے, یا ایز اے ہیومن بینگ آپ زیادہ گراؤنڈڈ ہوگے, اور آپ زیادہ فائدہ مند ہوگے سوسائٹی کے لیے. اسی لیے آپ دیکھتے ہو ان ایتھیسٹ کنٹریز کے اندر ڈرگز زیادہ لیے جاتے ہیں, اور مطلب عورتوں کے ساتھ جسم کا غلط استعمال ہونا, تو اس طرح کی چیزیں ہوتی ہیں. اور اگر آپ ہیومن رائٹس کا بھی دیکھو کہ جو امریکہ سے آئے ہیں, ہیومن رائٹس کا مطلب ہے کہ آپ کا جو حق بنتا ہے. دیکھو آپ کی حق کی بات کی جا رہی ہے, لیکن جو آپ کو حق دینا ہے اس کی بات نہیں, رسپانسبلٹی کی بات نہیں ہوئی جا رہی. مطلب نیبرز کا نہیں ذکر, پیرنٹس کا نہیں ذکر, یہ چیزیں ہیومن رائٹس کے اندر نہیں بتائی جاتی. تو میری آرگیومنٹ یہ ہے کہ جتنا بندہ ایتھیزم میں جائے گا اتنا بندہ سیلفش بنے گا, کہ ان کا کیا فائدہ, ہم جب مرے گے تو مٹی میں جائے گی, کوئی ججمنٹ نہیں ہوگی, کوئی کچھ نہیں ہوگا. اس لیے عجیب سے عجیب جو کرائم ہوتے ہیں, یہ زیادہ جو خدا کو نہیں مانتے, عجیب سے عجیب چیزیں یہ کرتے. تو یہ بات تھی ان کی, میں نے ویڈیو دیکھی تھی تو میں نے کہا چلو آپ کے ساتھ میں چند اپنی تھاٹس شیئر کر لوں. اور آن دا روڈ ٹو 100,000 سبسکرائبرز, انشاءاللہ ہماری جرنی ادھر تک جا رہی ہے. تو اللہ ہمیں کامیاب کرے, اور انشاءاللہ آپ کو اس ویڈیو سے کافی بینیفٹ ملی. نیکسٹ ٹائم تک السلام علیکم.